मिक्स बाय डीजे राइटर उद्यभान दीवाना खेमादेई। एसएम रिकॉर्डिंग स्टूडियो जतौर बाजार। सुनो प्यारी हमरा बंसी बजावे के नशा हो, हमरा बंसी बजावे के नशा हो। सुनो प्यारी मिक्स बाय डीजे राइटर उद्यभान दीवाना खेमादेई। एसएम रिकॉर्डिंग स्टूडियो जतौर बाजार। काहे तू छेड़े कन्हैया हो, हमके कदमिया के छैया हो, हमके कदमिया के छैया हो। मोहन लगे ना राधा रानी सखी, हमरा जिए के तू कहानी सखी। तोसे मिले के बसुरिया एगो आशा बहो, तोसे मिले के बसुरिया एगो आशा बहो। हमरा बंसी बजावे के नशा बहो, हमरा बंसी बजावे के नशा बहो। सुनो प्यारी हमरा बंसी बजावे के नशा बहो। म्यूजिक बाय श्याम दुबे। एसएम रिकॉर्डिंग स्टूडियो जतौर बाजार। करब शिकायत घरे जाई के, काना तोरा यशोदा माई से, काना तोरा यशोदा माई से। करबू शिकायत न छोड़ब सखी, तोहरो मोटकिया के फोड़ब सखी। मिर्गे सुमन मन में है अभिलाषा बहो, संध्या रघु के है अभिलाषा बहो। हमरा बंसी बजावे के नशा बहो, हमरा बंसी बजावे के नशा बहो। एसएम रिकॉर्डिंग स्टूडियो जतौर बाजार।